रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल में म्हारा सभी हेताळू प्रेमी दोस्तां रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी दोस्तां ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम, जय रघुनाथ जी री और जय जसनाथ जी री सा। तो दोस्तों, जो रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल माथे नया श्रोता हो, बे चैनल ने सब्सक्राइब करजो सा और वीडियो ने लाइक और शेयर करजो। और आज आपने एक एड़ी बात अच्छी ज्ञान री सुणा रियो हूँ साहब, कि हमेशा ही जो विश्वास पात्र हुवे और आपां ने पूरो भरोसो हुवे, इण आदमी रे माथे आपां ने भरोसो है और ओ आदमी आपण में हरगिज कोई बात हूँ धोखो नी कर सके, और तो हीज बिण माथे विश्वास करणो। और एक आदमी मुख ऊपर मिठियास, अब बोलणे रे मायने तो बो एड़ो बोले जको जाणा इण दुनिया रे मायने आपणो कोई इणूं बत्तो सजन आदमी है ही नहीं। मुख ऊपर मिठियास, घट माई खोटा घड़े। अब बिणे काळजे बात और वे और होठां माथे बात और वे। जणा कहो मुख ऊपर मिठियास, घट माई खोटा घड़े, और इसड़ा सूं इखलास राखीजे नहीं राजिया। एड़ा हूँ है जको दोस्ती नी राखणी। तो विश्वास केड़ा आदमी हूँ करणो कि भाई आपां ने जीव जोग है, और ओ विश्वास करने लायक वे, बिण आदमी रो विश्वास करणो। अर जे बिना विश्वास आलो आदमी वे, बिण माथे हरेक ही बात है जको छोड़ दी वे, या हरेक बात रो भरोसो कर लियो वे, तो वो आदमी बिल्कुल जिंदगी रे मायने कदई आगे नी बढ़े। और इत्तो बड़ो वो धोखो खावे कि प्रथम तो बिणी जान भी जा सके, और नहीं तो बर्बाद तो बिने बे कपटी वे जको कर दिया करे। तो दोस्तों, विश्वास री बात है, इण वास्ते इण विश्वास माथे आपने एक बात सुणाऊं। पुराणी समय री बात है काल्पनिक। अब एक नगरी हूँ बारले पासे एक बहुत ही बड़ो पुराणो कोई वृक्ष हो। तो आज रे दिन भी कई कई एड़ा मोटा मोटा वृक्ष है जकां री हाइट रो पछे यूं फैलाव रो कोई पार नहीं है। अब उण वृक्ष रे माथे कोई सैकड़ों री संख्या में हर तरह रा पक्षी जकां रा बे घोंसला माळा बणायोड़ा और अलग-अलग बे पक्षी आप आप रा माळा बणायोड़ा, जको कोई पक्षी रा ईंडा, कोई रा बच्चा, अर बे पक्षी आप रा जावे जको अलग-अलग कोई अनाज रो चुगो करे, कोई जीव जंतु ने मारे। तो जेड़ो कह नी कि भाई वांरो खान पान हो, बिण तरीका रो बे रोज ही चुगो करन आवे। तो दोस्तों, उणी वृक्ष रे सबसे ऊपर जाडो पेड़ न पेड़ रे खोखाल बणियोड़ी ही। बिण खो रे मायने रात रे समय होता ही बो है जको गीद बिण खो में बड़ जावतो। अर दिन रो समय होतो जणा बिण खो हूँ बारे निकळन आपरो बिचारो जावतो जको जो भी बिणो खान पान हो, तो गीद राजा रो तो खान पान मांस मट्टी रो ही हुया करे। तो वो आपरो गुजारो कर और पाछो है जको सांझ पड़िया आ जावतो। अब धीरे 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 दोस्तों समय वधितमान होतो गयो और कहनी दिन लागा देवळ ही डिगे है। और आ अवस्था है, आ तो सबने ही आणी है। अब धीरे धीरे एड़ी हुई कि उण गीद री अवस्था ज्यूं आवण लागी, बुढ़ापो आयो अर शरीर कमजोर होगो, उड़ान भरीजे नी और पांखियां बिल्कुल बिणी काम देणी बंद कर दी और नेत्रां, आंखियां बिने बिल्कुल सूझणो बंद हो गयो। तो कहनी गळ गयो मांस चामड़ी टिरगी र, दिन दिन जावे थाको, रग रग रोग भयो अब चेतन जोर, नहीं चाले दवा को। अरे मन रे रट ले नाम हरा को, बिना रटियां बंदा मुश्किल होसी र, खेलेला काळ झड़ाको। संत महात्मा कह्यो के भाई तू आज देखे है कि मैं मगर 25 वर्ष रो जवान हूँ और म्हारे मायने इतनी ताकत है और जे 1 कुंटल 10 किला री बोरी वे तो मैं 100 पांवडा ऊंचान ले जाऊं। तो बेटी रा बाप, सदा सदा चांदणी रातां नी रिया करे और एक दिन थारो भी एड़ो समय आवेला, जकनो 65 साल री आयु आणे रे बाद में तो बिल्कुल शरीर कोई मतलब नई ताकत बणनो अर कोई वजन ऊंचावणी तो पछे बात ही नी रे। तो केवे कि भाई, ओ हागे ही शरीर है जको बिल्कुल चामड़ी है जको किकरी कांदे रो जाल वे ज्यूं हो जावे। और शरीर रे मायनू मांस है जको बिल्कुल सूखण लाग जावे, खून है जको बिल्कुल कमजोर हो जावे, और एक लोटो भरियोड़ो ऊंचावणो ही हाथ री बात नी रेवे। तो अवस्था तो देखो दोस्तों, सबने आया करे, चाहे भली पक्षी पंखेरू वो, जीव जंतु वो, चाहे ऊंट, घोड़ा, हाथी और चाहे मनुष्य कोई भी वो, तो बुढ़ापो तो सबने ही आया करे। अब इण गीद रो एड़ो बुढ़ापो आयो, अर आंखियां रे मायनू है जको इने बे आंसू पड़े। अर बिण खो रे खने बैठो उण पेड़ रे ऊपर। अब आसे पासे बे सारा ही पक्षी देखे रे भाई, आज कासा दिन होया है। और वो गीद राजा हागे जगह हीज बैठो है और कठे आगो पाछो जावे नी है। तो इने जको भाई दो वक्त रो चुगो तो ओ ही करे, भूखो तो कोई रह कोनी। अब सारा पक्षी भेळा होई परा, तरह तरह रा अलग अलग जात रा पक्षी हा। बे सारा पक्षी आन पूछ्यो, ए गीद राजा, आप कई बरसां हूं इण पेड़ माथे आप ही रेवो और मैं भी अठे ही रेवां। तो आज आपने 5-7 दिन होगा, आप कठे आगा पाछा जावणो करणो और कोई चुगो करने नी जावो, तो आपरे एक जगह बैठा बैठा टाइम पास कीकर होवे? उण टाइम वो गीद देखन बोलियो, रे भाई, मैं 40-40, 50-50 कोस दूर जाय परो, अर कठे भी कोई मरियोड़ो जीव जंतु होतो, तो बिनी माटी है जको भक्षण कर, अर मारे एकदम दो वक्त रो है जको राशन रोज ही मैं मारे बणाई लेतो। पण अब भाई मारो शरीर काम नी देवे और मने नेत्रों आंखियों बिल्कुल सूझे कोई नी। जणा अब मैं जको आ 7 दिन रो भूखो हूँ और अब तो कोई आपरे जेड़ा री मेहरबानी हो जावे, मारे ऊपर कोई आप दया दृष्टि कर देवो तो मारो गुजारो चाले, नहीं तो भूखो रे अर भूखा मरता ने मने जको प्राण तजणो पड़ी। अब सारा ही वे पक्षियां ने दोस्तों दया आई। वे मन में विचार करियो रे, आपां चुगो लावां, बच्चां रे वास्ते भी लावां और आपां ही आपणी खुराक है जको दो वक्त री फुल आराम हूं कर लां। तो अब जका मांसाहारी पक्षी हा, बाने सब पक्षियां ने इकट्ठा करन कह्यो रे भाई यूं करो, आपां जको खुराक लेन आवां, बीमूं चौथो हिस्सो सब पक्षी थोड़ो थोड़ो, थोड़ो थोड़ो हिस्सो देवो, तो इण गीद राजा रो है जो गुजारो चाल जाई। अर ओई बिचारो एक जीव है और अपणे पक्षी योनि रे माई है, तो किने भी कह नी के भाई घी में तो घी हरेक ही घाते है, पण तेल रे माई घी घाते बिनी एक बहुत ही इदकाई बड़ापणो होया करे। तो आज इना वाला थक गा और आंखियां इने सूझे नहीं है, पण कितो ही वे तो है गीद राजा। तो इनू हरेक जीव जंतु पक्षी है जको बे हंको माने। अब दोस्तों, बे सारा पक्षी भेळा होइन कह्यो, हे गीद राजा, आप इण वृक्ष माथे ज रेवो और म्हारा अठे कम से कम 100-125 है माळा बणायोड़ा मायने बचिया है, तो आप म्हारे बचिया री निंगे राखो और मैं आपरे जको दो वक्त रो आपरे चुगो होई जकनी व्यवस्था मैं कर देवां। पण मैं आपने विश्वास हूं है जको अठे राखां, अर आप म्हारे बच्चा री पूरी रक्षा करजो। ओ गीद कह्यो, भाई, और तो मने दिखे तो है नी, अर मने कोई किने पंजा पग बाजी हलचल होता ही मैं बीने टूंचा हूं है जको बींदणो हरू कर देऊं, अर थारे बच्चा ने मैं कोई ने घात करण दूं कोनी। अब देखो दोस्तों, वो गीद बिण जागा बे सब पक्षियां रे बच्चां री है जको निगरानी राखे। अब धीरे धीरे, धीरे धीरे समय वधीतमान होयो, 2-4 दिन बीता। अर एक दिन कोई एक खतरनाक बिलाव हो, बिल्ली, बा मिनड़ी है जको गांवां रे मायने नुकसान करणो हरू करियो। छोटा छोटा बकरिया रा बिचिया तो घांटो मसळन मार देवे। छोटा छोटा कोई उनिया घेटिया वे तो बेटो मिनड़ो पळियोड़ो जको बो मिनो काई करे, कोई जीव जंतु ने मारणा हरू कर दिया। अर एड़ी स्कीम ही कि जो कोई लोगां रे घरे धीणो होवे और दही री जावणी वे, दूध री कढ़ावणी वे, तो बेटो पंजा हूँ एड़ो है जको क्यों वो तो पळियोड़ो हो जको बा गुड़ा ही देवे, न पछे गुड़ा न बो दही न बीजो न खाई जावे। लोग बिनू बड़ा दुखी हुयोड़ा। गांव रा भेळा होई न तड़ियां न भाटा लेन लारे पड़िया रे, 2-4 दिन मिनड़े ने ओकावो, जको आपणो गांव छोड़ दे। अर नी ओ मिन्नो कणे कोई छोटे टाबर रे फेंकड़ बोलाई दे, क्यों? एड़ा जका गोगड़ मिन्ना वे बांरो भरोसो नी हुया करे। मिनड़ो उठूं सीधी फाल हांधी जको बेथा बेथा मिनड़ो जाणियो रे कोई दूजे गांव में जावां तो ठीक रहे, इन अठे हमें गांव रा आपणे मार दे। अब दोस्तों वो मिन्नो भूखा मरतो जावे, 2 ही दिनां रो भूखो। अर अठीनू थोड़ो सो विश्राम करने वास्ते ओ है जको बिण वृक्ष रे नीचे आइन 5 मिनट रे वास्ते बैठो। अर के ऊपर है जको उणे पक्षियां रा, बच्चियां रा पाछे रणुकार हीज पड़े, चक चक, चक चक, चक चक, वो कोरा पक्षियां रा बच्चिया बोले। मिंदड़ी जाणियो रे भाईड़ा, आज 2 दिनां रो है जको भूखा हां। अर अठे ऊपर है पक्षी पंखेरू बैठा जको आज तो आपणे खासो जोकळ हो जाई। अब वो मिनड़ो उठूं है जको धीरे धीरे, धीरे धीरे क्यों इणा पंजा मजबूत वे, अर वो मिन्नो है जको है ज्यूं वृक्ष माथे चढ़ियो न आगे बे डाळा फंटिया उण जागा बा थे बणायोड़ी बिण गीध राजा री। अर के बे बच्चिया है जकां री बे नजर पड़ी, अर के बच्चिया है जको बिरंगा बोलण लागा, चक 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 चक, क्यों भाई छोटा मोटा बच्चिया समझण लागा, अर ओई एक दूजा रू रिपु हुया करे। अब आ बच्चियां री एड़ी ओपरी आवाज हुण, अर गीध राजा देखियो रे आज बच्चिया यूं किकर बोले है, कुछ न कुछ आने खतरो है। के थोड़ी छेटी री एक अलग डाळे माथे मिन्नो जान बैठो। गीध राजा देख बोलियो, रे भाई कुण है, पंजा किना बाजे? के मिन्नो देखन बोलियो, रे आ रा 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 रा, ओ तो अपणो ही ग्राहक है। अर ओ तो धणियां रो गीध राजा है। अर जे एक दो चोंच अपणे तो है ज्यूं घाटे माथे माथे मेली तो हमारा अपणे ही मार दई। अर गीध हूँ तो मिन्नो डरे। उण टाइम में मिन्नो एकदम घबरायो। अर देखन बोलियो, ए गीध राजा, मैं तो है जको आपरी हुणी के अठे एक एड़ा बढ़िया अच्छा धर्मार्थी गीध राजा रेवे, जणा मैं आपरा दर्शन करने वास्ते आयो। गीध देखन बोलियो, रे भाई, तू है जको मिन्नो है, तो थारो तो ओई काम है के चूहा ऊंदरा मारणा, सर्प मारणा, अर कोई भी जीव जंतु, पक्षी पंखेरू ने मारन तू खाई जावे। अर तू अठे भाई इण वृक्ष माथे कीकर आयो? अर मारू है जको तू भाई दूर रह जे। अर मारे हजारों पक्षियां री सेना है और तने है जको सब मार देला। ओ देखन बोलियो, गीध राजा, मैं तो आपरी शोभा सुणी के एड़ा एक भगत गीध राजा रेवे अठे इण वृक्ष माथे। जणा मैं क्यो रे आपां ही आगे जावां हां कोई काम। अर बेता है जको एड़ा महापुरुष गीध राजा रा भाई दर्शन कर लां, इण वास्ते आपरी शोभा हुण मैं तो आप हूँ प्रणाम करूं, अर आपरा दर्शन करने आयो। तो दोस्तों, उण टाइम में वो गीध देखन बोलियो, रे भाई, थू कितो ही वे तो बिल्ली है, और बिल्ली जात रो स्वभाव है, जीव हत्या कर दे एकदम। ओ देखन बोलियो, मारे नेम है, अर रोज सुबह उठता ही पहली जाऊं, ठेठ गंगा जी रे तट माथे जाय और गंगा में नावण कर, अर पछे पाछो आऊं। और आज मने तो 3 साल हुई है, चार धाम रा तीर्थ कर परा, अर ऊंदरा मारणा छोड़ दिया मैं तो बिल्कुल। मांस मट्टी रे हामी झाकूं नी। अर जे मैं रेऊं बिण जागा हागे मारे थे रे मायने जे 10 ऊंदरा बैठा वे तो मैं हामी झाकूं नी। अर मैं तो खाणो पीणो तो हगळो छोड़ दियो। और बिल्कुल मैं तो मारे माळा फेरूं हमें भगवान री, इता साल में कई है के जीव जंतु मार मार पाप कर दियो घणो। देखो अब मारे रामविलास जी वाले ज्यूं है जको मन रे मायने ज्ञान प्राप्त होगो और चार धाम रा मारे तीर्थ करियोड़ा है। इण वास्ते मैं हमें जीव हत्या कर अर जीव ने मैं खाऊं ज कोनी। अब कठे ही दही, दूध, राबड़ी मिल जावे या कोई फल फ्रूट मिल जावे तो समय पास कर लूं। अर जे नी मिले तो थोड़ो घणो पाणी पी, अर मैं तो 7 दिन तक पाणी माथे रह जाऊं। अर मैं कदेई जीव हत्या करूं कोई नी। हे गीध राजा, आपरा दर्शन करणा हा, अर इण दर्शन रे कारण मैं आपरे कने गोतो खान आयो हूँ। गीध राजा ने बो चुपड़ी चुपड़ी मीठी मीठी बातां करी दोस्तों। और गीध राजा बिने विश्वास रे मायने, क्यों आप बो विश्वासी हो, अर बिण मिन्नी रो विश्वास कर लियो रे भाई। ओ तीर्थ करन आयो है, मांस मट्टी खावणो छोड़ दियो है। एड़ो बिल्लो आयो जणा ओ तो नुकसान तो कीं करे नी। देखन बोलियो, ए भाई बिल्ला, एड़ी बात है, मने है जको सारा पक्षियां रा बच्चिया है, आ बच्चिया री निगरानी वास्ते मने राखियोड़ो है। और तू भाई जे अठे रेवे तो है जको कोई तरह री भाई है जको हलचल नुकसान तू मत करजे। ओ कह्यो रे गीध राजा, मैं तो तीर्थ करन ओ तो बस बिल्कुल संकल्प ले लियो, जीव मारूं नी, मांस मट्टी भक्षण करूं नी। अब देखो दोस्तों, बिण बिल्ली रो है जको गीध राजा भरोसो कर लियो, अर बिणो भरोसो नी करणो होतो। अब वो मीठी मीठी बातां करे गीध राजा हूँ। अर एक दूसरे दिन है जको गीध राजा री अकल निकली। देखन बोलियो, अरे बिल्ला, तू म्हारूं इतो प्रेम भाव घालियो, जणा भाई मैं थने है जको म्हारे मन री बात बताऊं के ए सारा ही पक्षी है जको मने दो टेम रो चुगो लाय परो, अर ए देवे है। अर भाई म्हारो हमें बुढ़ापो आईगो, शरीर में ताकत री कोई नी। और आंखियां हूँ मैं आंधो हूँ, मने तावड़े छियां रो ही पतो लागे कोई नी। इण कारण सूं मैं अठे हागे जगह ही बैठो रहूं। अर तू भाई इतो भगत है, अर तीर्थ करियोड़ा न खाणो पीणो छोड़ दियो, जणा मैं थने आ बात बताऊं। तो देखो दोस्तों, एक कवि कांई कह्यो के मन और तन री निज बात, कपटी मित्र आगे कीजे नहीं। अपणे मन रे मायने कांई बात है और घर रे मायने अपणे सुख दुख रो केड़ो कांई माहौल चले है, बा कदई कपटी रे आगे आपां बात नी करणी। कपटी मित्र बणियोड़ो अर अपण कने बात सुण परो अर आगे लोगां रे मांई जान अपणी है जको हंसड़ उड़ावे और आगे चार बात बत्ती भेळे। मन तन री निज बात, कपटी मित्र आगे कीजे नहीं, और वो सुण सुण करत है घात, विश्वास दे दे भूरजी। भूरजी कवि कह्यो, कपटी मित्र आगे तन मन री बात कदई नी करणी। अब दोस्तों, वो पूरो गीध राजा आपरो भेद बताई दियो। अरे मीनो जाणियो रे, थारे आंगण छीकलो न म्हारे आंगण फरको, के बिगाड़ूं तो पारको, पण ओ तो म्हारे घर को। अब गीध राजा बूढ़ो है जको आ ई मने ठा पड़गी, अर आंखियां हूँ गीध राजा ने दिखे कोनी। जणा हमें धीरे धीरे हूँ हगळा ही बिचियां रा पैकेट बोलाई देऊं। अब देखो दोस्तों, वो बिल्लो धीरे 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 पंजा तो बजाया नी। अरे जाय परो न मोटा मोटा बिचिया देखिया पक्षियां रा न मारणा हरू करिया। अब दो एक माळा मूं वो बिचिया ने मार परा खाई, अर बिणा पंजा न हड्डियां लाई परी, अर उण गीध राजा री थे बा खो बणियोड़ी बिण मांई नेक, अर ओ तो आपरे जातो रेवे। जान कठई झाड़ी रे मांई छुपन बैठ जावे। अब वे पक्षी पंखेरू आइन देख बोलिया, ओ गीध राजा, थे अठे म्हाने निंगे राखो, अर म्हारा बच्चा है जको म्हाने अठे पाछा लाधा ही कोनी, म्हारा बच्चा गायब होगा। जिते दूजोड़ो पक्षी देखन बोलियो, रे म्हारा ही बच्चिया गायब होगा। गीध राजा कह्यो, रे भाई, मने तो दिखे है नी। अर मैं तो भाई थे मने लान देवो जको मैं चुगो करूं, अर थारे बच्चिया ने तो मैं भाई हामी झाकूं कोई नी। अर म्हारे माथे थे शक मती करजो। अब दोस्तों, दूजोड़े दिन बिलड़ो भळे आयो, आई परो न दो चार माळा मूं बिचिया खाई परान बो तो छाने रो छाने भळे पाछो जातो रे। यूं करता करता 4-5 दिनां रे मायने सारा ही पक्षियां रा जका बचिया हा, बा बचिया ने मार अच्छी तरह हूँ खाई परा और बांरी हड्डियां और बांरा पंजा हा जको लिजान गीध राजा रे उण खो रे मांई नेक देवे के भाई ओ है जको काम तो मैं करूं अने मारणो अर खावणो, अर ओ बजो लाग जाई इने माथे। कारण के कपटी हूँ मित्रता कर अर गीध राजा विश्वास करियो, जण कपटी मित्र तो बो आपरा लक्षण है जको बताई। अब दोस्तों, एक दिन रो एड़ो समाजोग हुयो के पूरे वृक्ष रे ऊपर कोई भी पक्षी रा बच्चा जीवित रिया ही नी, और सारा बच्चिया ने बो मिंदड़ो है जको खाई न अंके प्लेटफार्म साफ कर दियो। अर पक्षियां में हाहाकार मची रे, अपणा बचिया है जको लेगा कुण है? एर पाछो अठे कोई बांरो नाम निशान ही आपणे कोई सबूत ही लाधो कोनी। अब दोस्तों, बे पक्षी अठी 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 फिरिया, टोटल झाड़ी रे मांई देखन पाछा आइन देखन बोलिया रे, कितो ही वे तो माटी भक्षण करण आळो है, एर ओ गीद है जको गीद आपण में कठी धोखो नी कर लियो है। अब उण टेम रे मांई दोस्तों सारा ही पक्षी भेळा होई परा एर आन देखन बोलिया, हे गीद राजा, म्हे तो थारो भरोसो करियो एर थाने अठे निंगे वास्ते राखिया के भाई गीद राजा इण वृक्ष माथे बैठा है, जणा आपणे 100-125 पक्षियां रा बच्चा हैंग ही सुरक्षित है। और कोई रे मारे ईंडा हा, कोई रे बच्चा हा। अब थारो भरोसो करियो, एर थाने दो वक्त रो चुगो लाइन म्हे देवां, एर थे जको म्हारे बच्चियां ने मार दिया। तो वो गीद तो देखो दोस्तों बिल्कुल सच्चो हो, एर वो अपराधी हो नहीं। वो देखन बोलियो, रे भाई, सूर्य नारायण और गंगा माई री साख है, एर ओ भगवान ईश्वर देखे जे मैं थारे बच्चा ने कोई छड़ापो ही नी घातियो और मैं थारे बच्चा ने नी मारिया। अब वे सारा ही पक्षी कह्यो, रे भाई यूं करो, इण गीद री थे है, इण थे ने हंभाळो जो आपणे ठा पड़ जाई। अब विण खो रे मांई पक्षी जाइन देखे, अर के टोटल बे बिचियां रा पंजा न हड्डियां न पड़ी ढिगलो लागोड़ो। अर हैंग पक्षी कह्यो, रे बेटो बुगलो भगत बणियोड़ो, अर रोज मार मार क्यों आपां चुगो लान देवां जकणूं खुराक पूरी हुई कोनी। ओ आपणा बच्चियां ने मार मार अर खाईगो, पण एक बात ओ ही भूलगो के सबूत है जको इणूं मिटाईजियो कोनी, जो आपणा बच्चियां ने मार अन भक्षण कर लिया, अर हड्डियां और पंजा है आंधो है जको आगो कठे जाईजियो कोनी, आपरी इण खो मांई नेक दिया। ए भाई पूरो ओ सबूत लाधगो, अर आपणो दोषी है जको ओ गीद राजा है। अब एकदम बे क्यों बच्चियां ने मारिया नी, इण कारणूं सारा पक्षियां ने दोस्तों रीस आयोड़ी। सारा पक्षी आपरी चोंचां ऊं है जको चोंचां मार मार, चोंचां मार मार, क्यों वो तो आंधो हो, अर बूढ़ो गीद हो। अब उण 5 एक मिनट उण गीद ने घायल कर परो न अंके ही जमीनी बेस फींदी फींदी पांखड़ियां न नस न आंखियां फोड़ हमूदी, अर बिल्कुल ही बिण गीद ने खत्म कर दियो। अब उण गीद ने खत्म कर दियो तो देखो दोस्तों, अब वो अपराध करणियो आदमी तो वो मतलब करणियो जीव तो दूजो हो, अर सजा भोगी देखो निर्दोष हो जको। तो इण वास्ते दोस्तों कवि, संत, महात्मा, हिंदू सनातन धर्म रा शास्त्र में अच्छा अच्छा महान पुरुष हुया, बे केवे कि भाई जको विश्वास करने लायक हुवे, विश्वास पात्र हुवे आदमी, बिणूं ज विश्वास करणो। और कपटी रो कदेई विश्वास नी करणो। कपटी कोई टेम है जको धोखो कर सके। तो देखो, आ इण गीद आळी बात है जको दोस्तों याद राखणी के उण कपटी बिल्ले रो है जको विश्वास करियो, जणा उण गीद राजा ने है जको आपरी जान गमावणी पड़ी। और वो बिल्लो है जको चार धाम के मैं तीर्थ करण आयो, अन खाणो पीणो छोड़ दियो, जणा गीद राजा विश्वासी हो, बिणूं विश्वास कर लियो। पण गीद राजा यूं नी समझिया के कपटी कदेई नहीं सुधरे, सो साधों रे संग, मूंज भिंजोवे गंग में, तो रहे तंग री तंग। तो देखो दोस्तों, एक मतलब मन री बात बता और एक एड़ा कपटी ने है जको आपरे खने राख और पूरी तन मन री बात बता विश्वास करियो, जणा उण गीद ने आपरी जान गमावणी पड़ी। और बे सारा पक्षी बिचारा, बे तो निर्दोष हा, बाने तो बे अनजाण हा, ध्यान ही हो कोनी। बे तो बिणी बा थे रे मांई बे पंजा और हड्डियां देखी, जणा बाने रीस आई। तो इण बात तू आपां ने आ शिक्षा मिले कि आपां कठे भी जाओ, कोई देश परदेश विदेश में जाओ, धंधो करो, तो विश्वास रे लायक हुवे तो बिणो आपां विश्वास करणो। अर बिना विश्वास आपां कठे ही जाय परा न कोई धंधे माथे रेगा, 2, 4, 6 महीना री तिणखा चढ़ाई परी, अर आखिरी में वो देखे रे हमें ने तिणखा देणी पड़ी तो के इण मांई के इणकी धोखो करो, जको सीधो इण माथे आपां केस लगाई देवां, अर 1 रुपयो आपां ने देणो नी पड़े, अर ओ अठूं है जको आपरो जातो रही। तो एड़ा कपटी आदमी रो कदेई विश्वास नी करणो। और कपटी आदमी वे, वो कदे भी आपरा है जको लक्षण नी छोड़िया करे। जणा कवियां कह्यो, हल्दी जल्दी नहीं तजे र खटरस तजे नी आम, असली ओगण को तजे र गुण को तजे गुलाम। तो कपटी और गुलाम आदमी वे बिने आपां कितो ही गुण कर दो, पण वो कदेई गुण नी माने। घणा कह नी पांच हात बेटा ने एक नो हगपण नी हुयो। एर आपां आपणे माथे रिस्क उठाई परी, एर आपणे माथे एहसान करान एक दो बच्चे रो रिश्तो कराई दो। एर उण घरे बींदणी आउण लागी, एर के बो हागे ही बोल न कहे, ओ हो हो, अब थे नी परणावता तो म्हारा छोरा कांई ई फिरता। तो कपटी आदमी वे, बिनो कदी दोस्तों संग नी करणो। आ जेड़ी बूढ़िया कनूं म्हारे सुणियोड़ी जेड़ी बात आपने मैं सुणाई दी। अगर कोई भूल चूक त्रुटि वे तो मैं आप सभी लोगों हूँ क्षमा चाहूँ सा। और म्हारा सभी दोस्तां ने घणा घणा राम राम सा। और कमेंट करन कहीजो सा, आ बात आपने केड़ीक लागी।